आप में तै जिन्नै दिसंबर में मधुबन जाणा है, इसे कौण-कौण है, हाथ खड़ा करियो। तो बाकी के, ये तो मधुबन की तैयारी में होंगे, लेकिन बाकी सारे, इब कटाई कटुई भी मेरे ख्याल तै हो ली, बाजरा बुजरा बोया करो ने, खत्म हो लिया होगा वो, बाड़ी भी। तो ये फ्री हैं, यो फ्री टाइम होया करे ना, क्योंकि कटाई के सीजन के बाद का ही टाइम फ्री होगा। उस साइड भी थोड़े से धान धून रह रहे हैं, बाकी नहीं तो खत्म हो गए। गेहूं तो बोए थे, बुआरा। फिर माता तो बुआरा करती नहीं। माता ने चाह पानी। माता ही फ्री है। माता ही फ्री है ना बुआरे तै, क्योंकि वो लगभग भाइयां ही करना होवै वो काम। कटाई में तो फिर भी आप शामिल हो। के भाई जी, रोटी कौन है? रोटी तो बुआरा ना होगा जब भी पोणी है, जब क्या पावर की जगह चालांगे, है ना? रोटी तो हमेशा ही पोणी है, वो बीच में खिचड़ी बना लिया करो, कम टाइम हो तो। बाकी नहीं तो इब सेवा का टाइम है, मौसम भी बिल्कुल बढ़िया है, गर्मी भी नहीं, सर्दी भी नहीं, बारिश भी नहीं, कोई दिक्कत नहीं। तो सारे ढाळ फ्री टाइम भी है। मधुबन का सीजन भी, ईब तो ले छोटी सी पार्टी जाओगी एक अपनी, वो बीच के काटना है यो तो एक टर्न, नहीं तो असली तो मार्च का है। तो मार्च में उसकी तैयारी शुरू हो जाएगी। उससे पहले पहले सोचा हाँ, आपके पास नवंबर है ईब, है ना, 20 होगी आज, और दिसंबर का पूरा महीना, सवा महीना है आपके पास, यूं समझ लो। तो इस सवा महीने में सेवा का एक प्रोग्राम दिया था संडे वाली क्लास में, कि जो आपके गांव है उसके आसपास के जो गांव खाली पड़े, क्योंकि जो 5-6 साल तै पुरानी भी पाठशाला है ना किसी गांव में, तो गांव तो लगभग कवर कर ही लिया होगा। आप सेवा करो ही हो इतने तो, 1 साल 2 साल में सेवाधारी बने जा हैं, नहीं करा हो तो उसने फटाफट कवर कर दो, किसे का रह रहा हो तो। यो कर किस ढाल तै कवर करना है गांव, जिस तरह आपके 12 गली हैं गांव में, एक एक गली में एक एक माता टोलो, किसी का घर जो जिसकी बात मानते हो, बात सी मिलती हो, किसी की भाई ली हो, और उसे गली में एक घर में सारा ने बिठा के ने और एक सत्संग करके ने रावणा तीन चार चित्र समझाया हो, सारा ते बाबा का परिचय मिल जाएगा। ठीक है, तो या चीज आप खुद कर सको हो, इस खातर किसी ने बुलाने की जरूरत कोनी है, कर सको हो ना, क्योंकि इतना सारा ने बेरा है। सैंपल दिखा दे आज। सैंपल दिखा दूं आज। दीदी, मैं बोलूं, अनीता माता है ना, नहीं मिली प्रदर्शनी की, कहो बाबा मिलन तो पहले पहले। अनीता कौन है? वो जो मेरे साथ बड़म में भी आया करे। आया करे जो एक, चलो उसके तो कर देंगे, बाकी नहीं तो आप प्रेम माता कित है? हाँ, आइयो एक बार। मंगलवार ने गए, मंगलवार ने बीच में गैप दिया था, संडे के बाद 3 दिन आए हैं, तो उन 3 दिनों में तो ये 2 दिन गए, एक दिन कासनी गए, झज्जर के पास है, और एक दिन गए सीसर, यो जो चांग के पास है। इनने बेरा नहीं था, ये उए गए खाली गांव में, कोई जान पहचान नहीं, कोई वो। कासनी में तो इनकी जान पहचान थी, कासनी इनका मायका है, लेकिन घर के इनके रंदे कोनी ने, तो वो भी एक अनजाने हो रहा है, एक तो पुराने अनजाने हैं। बाकी सीसर में बिल्कुल नया था, ये किसे नहीं जाने थे, ना कोई भाईली, ना कोई रिश्तेदारी। बस अचानक कोई भी मिले जाओगा, आदमी तो है, सुनाना है, और एक घर में बैठ के सुना के आवांगे, प्रदर्शनी का निश्चित करके आवांगे। तो ये 2 दिन का इनका अनुभव किसा रहा, इनने क्यूकर करा, वो मैं एक बार आपने सुनवाऊँ हूँ, फिर इसे ही ढंग से अपनी सेवा का होमवर्क दूंगी। फोन बंद करो, किसका बाजे, बाजना ही नहीं चाहिए। ओम शांति, ओम शांति। देखो दीदी का, बाबा का बहुत बहुत शुक्रिया, जो म्हारे राह बताई कि तुम इस तरह, इस तरह सेवा करियो। तो दीदी ने बताई थी कि गली में जाकर पांच चार ने इकट्ठी कर कर इस तरह सुनाने लाग जियो। हमने इसा तरियां करया, जिस तरह म्हारा गाम के कोई रहवै होगा, मायका में कोई कोनी रहंदा। तो हम गाड्डां पर तो उतरदे, न्यू लागे सब धी कहण, सत्संग सै आ जियो, सुण लियो, आ जाओ थम भी आ जाओ, सत्संग करांगे, सुण लियो। न्यू बोली, किसका करोगी, किसका करोगी? मैं जो जगह दे, उसे का कर देंगे, हम ज्ञान तो लिया है, जगह थोड़ी ल्यावांगे। तो इस तरह कहंदे चले गए, दूर ताईं चली गए। फिर एक जणा न्यू बोली, म्हारा कर ल्यो, जणा भी वो बूझूं, हाँ बेटी, म्हारा कर ले, थारी ए जगह है, थारा ही घर सै। इस तरह न्यू दो तीन जगह पूछी तो वो न्यू सोचा म्हारा कर दे। क्यों कहवै थे वे? न्यू बोले, बिंदर की कालू की तो मौज होगी, इनने ज्ञान सुणाया था, पहले आई थी, 10-12 साल पहले सुणा के आई थी। तो जब न्यू बोले, कौन कही, इस बात की खुशी हो रही? न्यू बोले, मेरे भाई का नाम रविंदर है, एक का छोटा का नाम आनंद है। न्यू बोले, दोनों भाइयां की उनकी मौज हो गया, ज्ञान सुणा के गई थी। वो न्यू सोचा म्हारा सुणा जा, वो न्यू सोचा म्हारा सुणा जा। तो एक जणा न्यू बोल्या, जीजी अड़ै बिछा राखी, पहले अड़ै सुणा ले, तो अड़ै मैं कट्ठे कर दूंगा। वो उधर तो वो न्यू कहवै, हमने अड़ै कट्ठे कर राखे सै, अड़ै सुणा ले। मैं कहा, एक जगह सुणावांगे, चाहे तम न्यू आळे न्यू आ जाओ, चाहे न्यू आळे इधर नै आ जाओ, क्योंकि हमने फिर जाणा भी है। तो इस तरह हम एक जगह कट्ठे करके उन्हां ने एक तरफ नै ले जाके अर उनती सुणाया, उन्हां नै बहुत बढ़िया लाग्या। मैं कहा, इब हम प्रदर्शनी करांगे अर जब आवांगे। न्यू बोल्या, ठीक है, तू कहवैगी उसे दिन आ जाइए अर हम बता देंगे, अर जो खर्चा कहवैगी खर्चा कर देंगे। तो बहुत बढ़िया ज्ञान लाग्या। उन नवा गुरुआं का सत्संग में घणे लाग रहे सैं, तो उनती बताया कि परमात्मा तो एक ए है, इस तरह सबका मालिक एक, भगवान के बारे में किसे नै नहीं बेरा। तो इस तरह उड़ै सेवा करी। काल हम सीसर गए थे, तो सीसर भी न्यूए घर तै चाल पड़े। न्यू नहीं बेरा किसकै जाणा है, घर तै पहले जाया करते, तो दीदी म्हारी साथ होया करदी, न्यू बेरा होया करदा किसकै जाणा है। तो इब हमनै यो अलग ही अनुभव होया काल भी। मैं और सीता हम दोनों जा रहे थे, उड़ै कासणी भी और आड़ै सीसर भी। तो हम दोनों जणी पूछी गए, चाले गए। सीता का भी बहुत घणा सहयोग था कि इसनै भी आ जा, उड़ै चालांगे, उड़ै पूछांगे, क्योंकि आगा तो या ही लिया करै बात का, या ही फोन करया करै, दीदी नै या ही पूछा करै, फिर मैं इसतै पूछा करूँ। तो इसनै बताई मेरे ती, एक दीदी नै कही सै, उड़ै चालांगे। मैं, ठीक है, चालांगे, तैयार सूं मैं भी। तो हम दोनों जणी तैयार होकर चले गए। तो अड्डा पर तो उतरते के साथ लाग्गे हम तो कहण, आ जाओ, भगवान का सत्संग सै, सुण लियो। फिर दूसरे घर में न्यू बोली, ना, हमनै इब फुर्सत कोनी। फिर तीसरे में गए, उन तै भी पूछी, दो तीन जणी तो नाटगी। फिर मैं चाले जावां, फिर पूछे जावांगे, चाले जावांगे। तो उड़ै क्यों डटां? तो तीन चार, एक घर में चार पांच बूढ़ी बैठी थी अर वह लाग रही थी आपस में बात मारण। फिर उनकै बड़ गया, मैं कहा, आ जाओ, भगवान का सत्संग करांगे। न्यू बोली के भीतरे है भगवान तो कित सै सत्संग? फिर मैं कहा, आ जाओ, तमनै बतावांगे कित सै भीतर सै बाहर सै। एक जणी का घर द्यो, तम उड़ै बैठांगे। तो एक जणी न्यू बोली कि इनकै चले जाओ। तो उनकै बैठ गए हम स्यामी। उड़ै सारी आगी, कोई प्रश्न लेण जाती, कोई बाळकां नै स्कूल में तै ल्यावै थी। सीता ल्याई गई पकड़ पकड़ के, कदे किसे सै या खड़ी होगी बाहर आगे, अर सब नै ल्यावै पकड़ पकड़ के। एक जणी भीतर बैठ गई सुणाण खातर, एक जणी बाहर आगे खड़ी होगी, वा पकड़ कर भीतर करै। इसनै पहला लेसन भी दिया, फिर थोड़ा सा सुणा के न्यू बोली, मैं ल्याऊँ बाहर तै पकड़ पकड़ के, जो भी जा उसे नै पकड़ ल्याओ, आ जाओ, हम भगवान की बात बतावां, आ जाओ, भगवान की बात बतावां। न्यू करके बड़ा घणी इकट्ठी होगी। फिर उन्नै सुण्या तो सुण के वह कोर्स लेण खातर भी तैयार होगी अर प्रदर्शनी करवाण खातर भी तैयार होगी। न्यू बोली, बहुत बढ़िया बात बताई थमनै, भगवान एक ए है, हम तो इब ताईं यूं दुखी हो रहे थे, परमात्मा नै ढूंढदे हांडां थे, लेकिन म्हारा कर दियो। कदे कर दियो तम, थारा जी करै जब। तो इस तरह हमनै प्रदर्शन उड़ै सुणा के आए। तो इस तरह मजा आया सही सुणाणा में। इब तो न्यू सोच्या कर, देखूं क्यूकर जावां, दादियां क्यूकर जाया करदी, उनकी दादियां के अनुभव पढ़्या करदे। अक दादी विदेश में चली जावैं सैं, बिना ही बेरा बाबा भेज दे सैं उन्नै। कोई रिश्तेदार नहीं, कोई और कोई नहीं। अक जाओ तम सेवा करके और पार्टी लेके आइयो। तो मैं कहा, बाबा नै तो इब ताईं हम न्यू ना भेजे सां, भी जाओ तम सेवा करके आइयो और पार्टी लेके आइयो। मां तो दीदी म्हारी गेल्यां जावै है, बाबा गेल्यां जावै है, माता जी होया करदी पहल्यां गेल्यां, तो हम लोग साथ ए जा जा के सेवा करी थी इब ताईं तो, लेकिन अकेले नै जाके यो अनुभव नहीं था, यो ही न्यारा ही अनुभव है। तो इस बात का अलग एक खुशी भी हुई। और 2 दिन सेवा करके आए, दोनों दिन लाडू घाले घर में। ओम शांति।